बोलौनी ससुरारी अब तहन चढ़ी के दहेज दिहल गाड़ी। पहिला बेरा सैया के बोलौनी ससुरारी अब तहन चढ़ी के दहेज दिहल गाड़ी। गेयर बदले में टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी। मोटरसाइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी। पहिला बेरा सैया के बोलौनी ससुरारी अब तहन चढ़ी के दहेज दिहल गाड़ी। गेयर बदले में टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी। अरे साइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी। ससुरा में रही थी त झाड़ के उठई थी सैया जी के दावा बीरो अपना करई थी। ससुरा में रही थी त झाड़ के उठई थी सैया जी के दावा बीरो अपना करई थी। अब तो नैहरों में लागता तारा मामा त गिरल बा सजनवा ए सखी। साइकिल का टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी। भौजी के मोबाइल से फोन रही कइले केहू नहीं के घरे से रही बोलैले। भौजी के मोबाइल से फोन रही कइले केहू नहीं के घरे से रही बोलैले। सभे पूछी बात करब का बहानावा त गिरल बा सजनवा ए सखी। साइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा ए सखी। बजे रात के भुलाई सैया आइले और न बिहारी जब के महारी बजाइले। 10 बजे रात के भुलाई सैया आइले शंकर अरुण जब के महारी बजाइले। भैले परमोद से पहिला मिलनवा त खुश भइल मनवा ए सखी। अरे साइकिल के टूटल बा चैनवा त गिरल बा सजनवा